आज आप किडनी हॉस्पिटल आए हैं डॉक्टर साहब से मुलाकात की है तो क्या बातचीत हुई है और ये जो घटना हुई है क्योंकि आपके हस्ते में ही हुई है तो इसे अगर कैसे ये देखिए पहली बात तो ये है कि उस परमात्मा का शुक्र है कि डॉक्टर साहब के पैर में गुनी है एंड नाउ ही इज इन एंड ही इज इन गुड स्पिरिट बट दूसरा एंगल ये है कि अगर ऐसी सिविलियंस जो समाज में अच्छा काम करते हैं जो समाज अपना योगदान डालते हैं उनके ऊपर ऐसा कोई होना ये बहुत बड़ी समाज के तौर पर ये बहुत बड़ी लॉ एंड ऑर्डर की प्रॉब्लम है जो सरकार है वो बिल्कुल ही उनके हाथ से लॉ एंड ऑर्डर निकल चुका है आ, क्योंकि मान लो इनका कोई ऐसा लगता नहीं है एंगल कि कोई भी इन्होंने कोई ऐसा काम किया हो बट पुलिस इज वर्किंग ऑन दिस ये नहीं है कि पुलिस वर्क नहीं करेगी पुलिस वर्किंग ऑन इट एंड जो कल्परेट है वो जल्दी आ, फोटोग्राफ जो वीडियो है वो बड़ी क्लियर है इनके पास और इन्होंने अलग अलग टीमें बना के रेड वगैरह करवा रहे है तो मेरा ख्याल है कि दो तीन दिन में कल्परेट पकड़े जाएंगे और जो भी उसके पीछे मोटिव होगा वो क्लियर हो जाएगा ਉਹਨਾਂ ਦਾ ਦੱਸਿਆ ਵੀ ਕਦੀ ਉਹਨਾਂ ਫੇਰ ਤੋਂ ਲੀਡ ਐਕਸਟਰੈਕਸ਼ਨ ਬਾਰੇ ਕੀਤੀ ਲਗੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਉਹ ਮੁਤਾਬਕ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪ ਦੱਸਿਆ ਕਿ ਕਿਡਨੈਪਰ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਉਹਨੂੰ ਫੋਰਸ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਕਿ ਪਿੱਛੇ ਸੀਟ ਤੇ ਬੈਠਣ ਸੋ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੋਇਆ ਕਿ ਕਿਤੇ ਕਿਡਨੈਪਿੰਗ ਅਟੈਂਪਟ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਬਾਕੀ ਦਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਜਰਾ ਪਤਾ ਚੱਲੇਗਾ ਲੇਕਿਨ ਲਾਅ ਐਂਡ ਆਰਡਰ ਦਾ ਸਰਕਾਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਦਿਨਾਜਾ ਨਿਕਲਿਆ ਹੋਇਆ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਪਾਸੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਨਵੈਸਟ ਪੰਜਾਬ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਅਸੀਂ ਇਹ ਬੜੇ-ਬੜੇ ਦਾਅਵੇ ਕਰਦੇ ਜਿਨੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਨਵੈਸਟਰਸ ਆ ਰਹੇ ਆ ਲੇਕਿਨ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜਾ ਵੀ ਕੋਈ ਇਨਸਾਨ ਹੈ ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਰਾਖੀ

देखो है तो ये राजनीति है मेरे को ये लगता है क्योंकि देखो जो भगवंत मान सरकार है जब ये सत्ता में आने से पहले ये जब ग्रंटियां भरवाती थी फॉर्म भरवाती थी तो उसका क्या मतलब था और आज इसका क्या ये मतलब निकाल रहे हैं वैसे तो ये मिली जुली प्रतिक्रिया है क्योंकि आ, क्योंकि कोई भी सिस्टम है स्टेट्स के थ्रू ही ऑपरेट करता है क्योंकि ये जो बीजेपी भी के लीडर्स हैं वैसे तो एक दूसरे की ए टीम और बी टीम है ये अभी गाँव में शुरू किया है सो so दैट कि इनको ये लगता है कि स्पेस जहाँ बीजेपी को हो या फिर आम आदमी पार्टी को सो so, मेरा ख्याल है कि उस मकसद से ज़्यादा सक्सेसफुल नहीं होंगे लेकिन मेरा मेरे को जितनी बात समझ आ रही है ज़्यादा डीपली तो इसको थोड़ा सा और स्टडी करेंगे कि इसमें क्या बेसिक बात है लेकिन जो फर्स्ट इंफॉर्मेशन के हिसाब से ऐसी मेरे को लगती ਬੇਸਿਕਲੀ ਬੇਸਿਕਲੀ ਪੀਡੀਪੀ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਜਿਹੜੀਆਂ ਸਰਕਾਰ ਦੇ ਇਹ ਸੇਵਾਵਾਂ ਚਾਹ ਰਹੀਆਂ ਨੇ ਸਵਾਸ ਯੋਜਨਾ ਲੈ ਕੇ ਗਾ ਜਨਤਾ ਨੂੰ ਜੀ ਲੋਨ ਲੈ ਕੇ ਗਾ ਇਹ ਬਹੁਤ ਔਕੇ ਫੋਟੋ ਰਾਜਨੀਤੀ ਹੈ ਫੋਟੋ ਰਾਜਨੀਤੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਫੋਟੋ ਨਾਲੋਂ ਅਸਲ ਰਾਜਨੀਤੀ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜੀ ਜਿਹੜੀ ਕਿਤੇ ਵੀ ਡਿਸਟ੍ਰਿਬਿਊਸ਼ਨ ਨੈਟਵਰਕ ਹੈ ਉਹ ਬੀਸਿਕਲੀ ਸਟੇਟ ਹੈ ਅੱਛਾ ਸਟੇਟ ਕੋਰ ਹੈ ਲੋਕਾਂ ਦੇ ਚੁਣੇ ਹੋਏ ਨੇ ਇਹ ਪੈਸੇ ਕਿੱਥੋਂ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਸੋ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹਦੇ 'ਚ ਸਾਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੇ ਛੋਟੇ ਪੱਤਰ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਕਿਉਂਕਿ ਕੁਝ ਕੋਈ ਕੁਸ਼ੀਮਾ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਦੇ ਹੋਣੀ ਆ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਪਰਸੈਂਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਪਾਉਦੀ ਆ ਕੁਝ ਪਰਸੈਂਟ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਲਈ ਮੋੜ ਦੇਦੀ ਲੇਕਿਨ ਅਲਟੀਮੇਟਲੀ ਡਿਸਟ੍ਰਿਬਿਊਸ਼ਨ ਦਾ ਨੈਟਵਰਕ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਆ ਉਹ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਨੈਟਵਰਕ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੋਰ ਕੋਈ ਹੋਰ ਕੋਈ ਨੈਟਵਰਕ ਹੋ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਲੇਕਿਨ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦੋਨੇ ਪਾਰਟੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਪੋਲਿਟਿਕਸ ਕਰਨ ਤੇ ਲੱਗਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਆ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗਰੰਟੀ ਦੇ ਕਾਰਡ ਭਵਾਏ ਸੀ ਉਦੋਂ ਫਿਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਡਾਟਾ ਇਕੱਠਾ ਕਰਦੇ ਸੀ ਉਹ ਕਦੇ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਸਾਬ ਜੀ ਉਹਨੂੰ ਕਿੱਥੇ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਹੁਣ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਨਾ ਕਿ ਬੀਜੇਪੀ ਮਿਸਯੂਜ਼ ਕਰੂਗੀ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੋਇਆ ਵੀ ਉਦੋਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਮਿਸਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਹੁਣ ਬੀਜੇਪੀ ਮਿਸਯੂਜ਼ ਕਰੂਗੀ ਤੇ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਉਦੋਂ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਪਰਚੇ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਸੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇਹ ਬਹੁਤ ਘਟੀਆ ਲੈਵਲ ਦੀ ਗਾਜਨੀਤੀ ਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਉੱਪਰ ਹਨ ਅਗਰ ਮਾਤ ਸੀ ਅਗਰ ਬਾਤ ਕੀਤੀ ਜਾਏ ਤਾਂ ਭਾਜਪਾ ਨੇਤਾ ਪੰਜਾਬੀ ਗਵਰਨਰ ਸੇ ਵੀ ਗਿਲੇ ਰਹਿਣ ਅਬ ਇਸ ਮਾਮਲੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰਮਨੀ ਸ਼ਰਮ ਨੇ ਵੀ ਸਵਾਲ ਉਠਾ उन्होंने कहा है कि पूरी धरतीशाई की जा रही और और है और पंजाब सरकार कुछ और नहीं पंजाब सरकार तो मेरे को नहीं लगता मैं तो ये जो अभी तो यूनिफाइड जो बिल्डिंग कोड की बात कर रहे हैं ये बिल्कुल ही पंजाब का वो नजरिया है अभी लैंड पूलिंग पॉलिसी जो है उसको विद्रॉ करके ये जो यूनिफाइड बिल्डिंग कोड है ये इस, इसके ऊपर बिल्कुल डिस्कशन होनी चाहिए विधानसभा में डिस्कशन होनी चाहिए एनवायरमेंटलिस्ट और इस संबंधित जितने भी लोग हैं आर्किटेक्ट्स हैं क्योंकि अल्टीमेटली हमने पंजाब को बिल्कुल एक जंगल थोड़ी बना देना है हमें कंक्रीट थोड़ी बना देना है इसमें एनवायरमेंट का भी बहुत बड़ा इशू है और उसके लिए इन्होंने जो दिल्ली का मॉडल है कॉपी पेस्ट किया है जिसमें थर्टी डेज जस्ट उनको दिए हैं कोई ऑब्जेक्शन फाइल करने कम दिन है और लोगों को इसको समझाना भी चाहिए और समझाने के साथ-साथ वैसे तो ये लैंड पूलिंग पोंजी को भी बहुत समझाते थे पर ये बिल्कुल पंजाब के साथ एक दूसरा अन्याय इन्होंने शुरू किया अगर बात की जाए तो बीते दिन दिल्ली की जो सीएम है उन पर एक व्यक्ति द्वारा हमला किया गया उन पर उनके ज्ञापन मारा गया तो उसको लेकर कैसी घटना होनी देखो अच्छी बात नहीं है संवाद होना चाहिए मेरा ख्याल है कि क्योंकि हम जितने भी पॉलिटिकल लोग हैं हम पब्लिक नुमाइंदे हैं पब्लिक में तो जाना ही पड़ेगा तो, आ, लेकिन अगर किसी के ग्रीवेंस है उसको आ, मेरा ख्याल है बात के जरिए या सिस्टम के जरिए हल करवाना तो, तो नहीं चलो सुरक्षा कवच बढ़ाना वो चलो इं, इंटेलिजेंस एजेंसी का काम है लेकिन एट द सेम टाइम मेरा ख्याल है कि ऐसी बातें होनी नहीं चाहिए एक अच्छी अगर बात की जाए तो 2027 अब नजदीक है और सभी पार्टियां अब पंजाब के चुनाव को लेकर जो तैयारी भी कर रही हैं तो ऐसे में कांग्रेस को कैसे देखते हैं कि कांग्रेस एकजुट हो पाएगी क्योंकि कांग्रेस के अभी भी कई नदी जो, जो दो कुत्तों की लड़ाई है वो भी खुलकर सामने आ है उसे ऐसा नहीं है डेमोक्रेसी है डिफरेंस ऑफ ओपिनियन है बाकी कुछ है। तो देखो मैं मैं आम आदमी पार्टी को और को हाँ। और बीजेपी डेमोक्रेसी नहीं हाँ ये करेंगे आने वाले समय में सारी टीम एक देखे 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 कोई गल होगा ठीक है इस लग रहा है कि सभी नेता एक मंच बिल्कुल भी आरस ਅਹ ਕਿਉਂਕਿ ਪੰਜਾਬ ਦੀ ਬਹੁਤ ਬੜੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਠੀਕ ਰਾਹ ਤੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਸੋ ਕਦੀ ਵੀ ਜਿਹੜੇ ਮਜੀ ਮੁਫਾਦ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਸੂਬੇ ਦਾ ਦੇਸ਼ ਨਾਲੋਂ ਵੱਡੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਐਬਰੀਬਾਡੀ ਇਸ ਅਵੇਅਰ ਐਂਡ ਉਹਦੇ ਤੇ ਬੰਗੋਣੀ ਲੱਗਦਾ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਕੁਝ ਠੀਕ ਠਾਕ ਦੇ ਪਾਰਟੀ ਜਿਹੜਾ ਰੌਣਕ ਕਰੇਗੀ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਮੈਂ ਪਰਕੜ ਜੇ ਅਗਰ ਬਾਤ ਕੀਤੀ ਜਾਏ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਐਕਟਿਵ ਹੋ ਗਏ ਹੈ ਰਾਜਨੀਤੀ ਵਿੱਚ ਲੇਕਿਨ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਉਹ ਛੁੱਗਵੇਂ ਚਲੇ ਗਏ ਕਿਹਾ ਉਹ 27 ਮੇ चुनाव प्रचार करेंगे या वो कांग्रेस की आ, की तरफ से कहीं से भी टिकट पे चुनाव लड़ेंगे ऐसा कुछ है ऐसी कोई राहुल जी क्या हुआ था उस दिन जब आपको फायरिंग की गई आपके ऊपर फायरिंग हुई सर मैंने कुछ पता नहीं मैं तो अपने अस्पताल तो अपना काम खत्म करके साढ़े सात पौने आठ बजे तो जा रहा ਆ ਕਾ ਦਾ ਕੋਈ ਸਮਾਨ ਲੈਣਾ ਸੀਗਾ ਤੇ ਮੈਂ ਇੱਥੇ ਅਰਨਲ ਸੇਟ ਫੇਸ 2 ਹੈਗਾ ਮਾਰਕੀਟ ਉੱਤੇ ਮੋਰ ਦਾ ਸੁਪਰਮਾਰਟ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਉੱਥੇ ਰੁਕਿਆ ਸਮਾਨ ਜਾਂ ਲੈ ਕੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲਿਆ ਸੀ ਜਿਵੇਂ ਨਿਕਲਿਆ ਕੁਝ ਬੰਦੇ ਨੇ ਆ ਕੇ ਮੈਨੂੰ ਪਿੱਛੇ ਫੜ ਲਿਆ ਤੇ ਮੈਂ ਨਾਲ ਥੋੜਾ ਧੱਕਾ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਗੱਡੀ 'ਚ ਬੈਠ ਮੈਂ ਰਿਟੈਲੀਏਟ ਕੀਤਾ ਮੈਨੂੰ ਬਹਿਣਾ ਦੈਨ ਦੇ ਟੂਲ ਕੀ ਗੋਲੀ ਮਾਰਦਾਂਗੇ ਮੈਂ ਕਿਉਂ ਮਾਰਦਾਂਗਾ ਤੈਨੂੰ ਜੋ ਚੀਜ਼ ਦਾ ਲੈ ਲੋ ਪਰ ਉਹ ਮੈਨੂੰ ਪੁਸ਼ ਕਰੀ ਆਏ ਸੀ ਗੱਡੀ 'ਚ ਵੈਸੇ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਪੁਸ਼ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਫਾਇਰ ਕੀਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਤਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਵੀ ਕੌਣ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ ਸਰ ਮੈਨੂੰ ਕੁਝ ਵੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਕਿਡਨੈਪਿੰਗ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਪੋਸਿਬਿਲਟੀ ਕਾਟ ਸੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਮੈਨੂੰ ਪਿੱਛੇ ਬਿਠਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਸੀ ਮੈਂ ਜੇ ਕਿਹਾ ਪਿੱਛੇ ਹਾਂ ਕੁਝ ਲੈਣਾ ਲੈ ਲਓ ਉਹ ਨਹੀਂ ਤੂੰ ਪਿੱਛੇ ਬੈਠਣੇ ਤਾਂ ਗੋਲੀ ਮਾਰ ਦਾਂ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਾਇਰ ਕੀਤੇ ਇੱਕ ਮੇਰੇ ਪੈਰ ਤੇ ਲੱਗਿਆ ਦੋ ਹਵਾ ਚ ਗਏ ਕਿਧਰ ਗਏ ਤੇ ਮੈਂ ਉੱਥੇ ਡਿੱਗ ਗਿਆ ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਹੈਲਪਲੀ ਪਹਲਾ ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਤੋਂ ਥੋੜੀ ਦੇਵਾਦਾਰ ਕਿ ਮਿਲ ਚੁੱਕੇ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਹਸਪਤਾਲ ਚ ਸਾਡੇ ਇਥੇ ਕਿੰਨੇ ਹਸਪਤਾਲ ਆੜੀ ਆਪੀ मेरी गड्डी ची वापस लेके आए क्योंकि उठे किसी को और गड्डी नहीं थी मैं किसी ने कहा कि ये गड्डी में कोई बाई स्टैंडर्ड बंदा सीगा मेन टाइम मेरे स्टाफ भी आ गए थे उठे कोई गड्डी में मेरी गड्डी थी लेके बने उठे लेके अगर बात की जाए तो आपके साथ उस कौन कौन कोई भी नहीं सिमतला सी, सी तो ये लग रहा है कि ये कोई किडनैपिंग या फ्रॉडी को लेकर है या फिर कोई और आपको मैटर लग रहा है कोई किसी से आपकी सर मेरी किसी ना कोई रंजिश नहीं है कोई दुश्मन नहीं है कदी बदनाम नहीं है सर एज अ डॉक्टर सी आई का काम करीदा वापस चाहिदा